राधिका को नहीं आता खाना बनाना। शादी के पहले क्यों नहीं बना ये व्लॉग जी? क्या शादी के पहले नहीं पता था कि संध्या को नहीं आता खाना बनाना करके जी? ओ, आई सी, आई सी। संध्या के गुण अवगुण को देखकर थोड़ी ना शादी किया गया है जी। संध्या के कंटेंट को देखकर शादी किया गया है जी, कि आगे चल के व्लॉग बनेगा करके, है ना जी? पहली देख, आदमी मन जब शादी करने के लायक होय या फिर शादी करने वाला रहे ना, तो पहली लोग मन के प्लान, एक दूसरे से प्लान डिस्कस वगैरह करत रहे कि 2 साल बाद हमन लइका लेबो, ओला ये स्कूल में, 5 साल बाद ये स्कूल में भर्ती करबो, ऐसे ऐसे पढ़ाई लिखाई, मतलब प्लान वगैरह बनात रहे। लेकिन अभी अजी कद्दू, अभी जैसे कि देखा मोर वीडियोज वगैरह उतना नहीं चलत हे कदवा, लेकिन 40-50 हजार सब्सक्राइबर होन तो देवा मोर। शादी करके डौकी के व्लॉग बना के ऐसे धकाधक डालिहैं ना, शादी के खर्चा से लेके डौकी के गहना सब आ जाही। सास बहू के मया, बहू के लिए सास के मया, ना जी ना, वो बिल्कुल ना होवे। यूट्यूब के लिए कंटेंट के मया बोलो जी, यूट्यूब के लिए कंटेंट के मया। हव अम्मा, संध्या ला बने मया दुलार करबे निपोर, मस्त मया बना के रख रहे। मैं व्लॉग चैनल खोले हंव, भाभी करा बना बना के डालिहंव वीडियो, तभे तो चलही। बढ़िया मया दुलार करबे है। हाँ, हाँ। मस्त चलही हम मन के वीडियो ह, त हम मजा आ जाही। पैसा ही पैसा होगा।